बोलिए श्री शंकर भगवान की जय। माता पार्वती की जय। गौरी पुत्र गणपति की जय। काकी तीज के बारे में कुछ कह। तीज बहुत पावन व्रत हटे। एकरा के सुहागिन लोग करेला लो अपन पति के लंबी उम्र खातिर। एकरा के ज्यादातर उत्तर प्रदेश और बिहार में मनावल जाला तीज व्रत। हरितालिका तीज के तीजा भी बोलल जाला। ई व्रत भाद्र पक्ष मास के शुक्ल पक्ष के तृतीया तिथि को हस्त्र नक्षत्र के दिन मनाया जाला। ई व्रत बहुत कठिन मानल जाला सुहागिन खातिर। जहाँ करवा चौथ के दिन लोग दिन भर भूखा रहेला और रात के खा लेला, लेकिन ई तीज में पूरा दिन और पूरा रात भूखा रह जाला और एक बार सुबह के टाइम में पूजा करके ही पानी वानी सब मिलेला पिए खातिर। तीज व्रत कैला के बाद भगवान और पार्वती से यही मनोकामना कइल जाला कि हमनी के जिंदगी जिनगात तक एक ही संगे रहल जाओ और सुख पूर्वक रहल जाओ। ई व्रत सुहागिन स्त्रियां अपना पति के लंबी उम्र खातिर रखेला लो। काकी ई खाली हमनी के रखे वाला है कि कुंवार लड़कियां भी रख सकतारी सन? हाँ, कुंवार लड़की भी रखेला लो ताकि उनका आए वाला जिंदगी में बढ़िया पति मिलो और सुखी परिवार मिलो। ई वाला तीज व्रत जो बाटे ई भगवान शंकर खातिर पार्वती जी भी रखले रहली तीज व्रत ताकि उनका बढ़िया पति मिलो। जहिया तीज व्रत कइल जाला ओ दिन भोरे उठ के नहा धोवा के और जो श्रृंगार के जो सामान होला, 16 श्रृंगार के जो सामान होला ओकरा के पार्वती जी के दान कइल जाला। और रात के बेरा सुतल ना जाला, रात भर भगवान के विषय में चर्चा कइल जाला और रात भर भगवान शंकर के मनावल जाला, गोहरावल जाला कि हे भगवान हमारे पति देव की उम्र लंबी रहो। ई वाला तीज जो व्रत होला उ सबसे कठिन व्रत होला। यही में परीक्षा होला। भगवान जितना सुहागिन लोग बालो सबके परीक्षा लेवे लो। सुन त ले लो तीज व्रत काहे कइल जाला। अब तनी कुछ गायो बजाय दलो ताकि भगवान प्रसन्न होखस, खुश होखस तारा लोग पे। हाँ काकी हाँ, गाइल ना जाई, माने अभियो ना गाइल जाई तो कब गावल जाई। सात फेरा होला सात जन्म के, कबहू ना छट छूटे हमारा बलम से, करिले पूजनमा तोहारे भोले बाप, रखी हा सिंदूरवा के लाल, ए भोले बाबा रखी हा सिंदूरवा के लाल। आपकी भरोसे व्रत हमने उठाया, भला बाला पितरी से थाल है सजाया, महिमा है आपके आपार, ए भोले बाबा रखी हा सिंदूरवा के लाल, ए भोले बाबा रखी हा सिंदूरवा के लाल। वाह, बहुत सुंदर गइलू हेलो दोनों जाने। अब मोटको तू गा दे कुछ तबे तो बढ़िया लगी। हाँ मोटके जीजी रहो कुछ गाई आज के दिन। हाँ मोटके जीजी रहो कुछ गाई आज के दिन। पुराइन पात पर सुतेली गौरा देई, शिवजी पे धरेली ध्यान हो, आहे तीज के बरतिया में बुकले में दर्शन दे दिहती भगवान हो, अरे तीज के बरतिया में बुकले में दर्शन दे दिहती भगवान हो। शिव शंकर भगवान की जय। माता पार्वती की जय। काकी पूजा तो हो गई, अब का कइल जाओ। अब रात भर के इंतजार कर लो, जब तक ले 3 घड़ी अंधरिया ना जाई तब तक ले पानी कहाँ से पीबू लो। काकी हमार तो पियासे अभी से परान जाता है, हम का करी। हमरा कुछ नहीं के बुझात, हमरा बड़ी जोर प्यास लागल बाटे। भूख तो नहीं लागल लेकिन प्यास लागल बावे। व्रत कैला में कबहू प्यास और खाना के बारे में ना सोचल जाला, ना तो प्यास और भूख दोनों हावी हो जाला देह पर। तो प्यास और भूख से ध्यान हटावा और शंकर जी के ध्यान लगावा, तार प्यास और भूख दोनों मर जाए। उ का हनु काकी कि काल से गुजिया और पणकिया बनावा तारी चढ़ावे खातिर आज के दिन आज चढ़ावल जाला नो, तब बस यही से इनकरा भूख लागल बावे और प्यास लागल होई। और काकी शंकर भगवान के कोनो तीज व्रत पर कोनो कथा होई तो सुनावा ना। हाँ हाँ काकी सुनावा ना, दिन जल्दी पार लग जाए। सुना तो देती लेकिन बहुत टाइम लगी। अरे वो लोग वीडियो पसंद आए हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेम लो। अगर जो तीज व्रत के कथा सुनने के बाद तो कमेंट बॉक्स में जरूर लिखेम लो कि हाँ हमरा तीज व्रत के कथा सुनने के बाटे, ताकि अगला एपिसोड में हमनी के कथा भी बोली जा। वीडियो पसंद आए हो तो चैनल के सब्सक्राइब और वीडियो को लाइक जरूर करें।
हाँ भैया बहनी जरूर करम लो, काहे कि रउआ लोग देखे नहीं लो और सब्सक्राइब ना करे नहीं लो, बहुत मेहनत लागेला बनावे में वीडियो।